नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी लिरिक्स राइटर आजाद सिंह के बारे में, जो कि आपन एगो नया शुरुआत करे जा रहल बाड़े और उनकर उ नया शुरुआत बा गायकी। जी हाँ, खेसारी लाल यादव, पवन सिंह, समर सिंह जैसन भोजपुरी के तमाम बड़ा बड़ा सिंगर के सुपर हिट गाना दे चुकल बाड़े आजाद सिंह। और अब वो खुद गायकी के शुरुआत करे जा रहल बाड़े। उ एगो गाना तैयार कैले बाड़े जेकर नाम रखल गइल बा का हाल बा, और गाना के वीडियो भी शूटिंग हो चुकल बा, जो कि ये समय आप लोग सामने स्क्रीन पर फोटो देख रहल बानी। ये सब उस शूटिंग के समय के ही फोटो बा। जी हाँ, और साथ ही आप लोगन के बता दी कि ई जोन गाना बा उ खुद ही लिखले बाड़े और खुद ही गौले बाड़े। गाना के जोन हौसला बा उ उनका के देले बाड़े दबंग डायरेक्टर योगेश राज मिश्रा जी। जी हाँ, योगेश राज मिश्रा जी आपन कंपनी VFA म्यूजिक वर्ल्ड पर आप लोगन खातिर ई गाना के 8 तारीख के रिलीज़ करे जा रहल बड़े। तो आप लोग तैयार रहम। फुल वीडियो सॉन्ग 8 तारीख के यानी कि 8 जनवरी के आप लोगन के VFA म्यूजिक पर सुने के मिल जाई। तो तैयार रहम। और जौन योगेश राज मिश्रा जी बड़े, उनकरे कारण ही इतना ज़्यादा हौसला आजाद सिंह जी के अंदर आयल बा कि उ गायकी के क्षेत्र में उतरल बड़े और एगो नया शुरुआत कर रहल बाड़े। तो जैसे ही ई गाना रिलीज हुई, एकर रिव्यू भी आप लोगन के बीच में जरूर लेके आएम कि कैसन गाना के गावल गइल बा, वीडियो कैसन बनावल गइल बा और कैसन काम बा, लिरिक्स कैसन बा, सब चीज़। फिलहाल तो आप लोग जाके VFA म्यूजिक वर्ल्ड के सब्सक्राइब कर ली और ऐसा अपडेट देखे खातिर हमने के चैनल के भी सब्सक्राइब कर लेम और बेल आइकन दबा देम। मिलम अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।